लगातार हमन बने हुए हन और आप मन ला देत हन इहाँ उहाँ के जात ले अपडेट। बिल्कुल, बिल्कुल। और भी कहाँ के फिल्मी जगत लाइन के जो भाई पत्रकार हे, आप मन नहीं जानत हो, नहीं जानत हो? सही का वो मन, मैं क्या बताऊं। और आज के जो टॉपिक हे संगवारी हो, बड़ा ताबड़तोड़ हे और तड़फड़ हे। बहुत बहुत धन्यवाद भाई तड़फड़, कल भी वीडियो पर लगाया, बहुत अच्छा लगिस। हाँ। ढूंढ रहे तुरंत जाके मैं। मजा आ गया। नहीं, जनता मन भी कमेंट करे हे जी, और बोले हे कि आपके जो रोल हे। हाँ, एक जन कमेंट कोई करे हे। हाँ, हाँ। वो तो खैर मिक्स कमेंट आत रहिथे, कोई ला अच्छा नहीं लगे, कोई ला अच्छा लग जाथे। हाँ, वो तो चलते रहिथे। अच्छा, ये बताओ सर, हमन आज राज टाकीज में पूरा घूम डारेन, कोंटा कोंटा, अंटा कोंटा, सब ला छान मार डारे हो, लेकिन सबके पोस्टर में फोटो दिखिस, मोला फेंकू और पूनम के पोस्टर काबर नहीं दिखिस? हाँ, ये बहुत बड़े सवाल हे, मुझे सोचे ल पड़ी। फोटो तो मोरो नहीं हे, है ना भाई? का हे, असल में मोर के लगथे कि एमन ला सरप्राइज रखना चाहत रहिस। ट्रेलर में तो फोटो आ गए, ओकर मन के वीडियो आ गए रहिस हे। अच्छा, अच्छा। और कटआउट में सोचे होही कि ओमन ऐसे लगाना रहिस भाई। नहीं, ओकर मन के जोड़ी हे गा, ओकर ला पब्लिक जानथे ओमन ला। फिर भी, लेकिन थोड़ा पोस्टर में देखथे त अलग ही लेवल में रहिथे ना, अलगे पोस्टर में नहीं ना। पोस्टर में भी नहीं हे, देखो ना। ध्यान गए मोरो। ये हा भेदभाव नहीं होता। बताही ओमन हा काबर नहीं, कुछ सोचे होही ना भाई, भेदभाव। ऐसे कबे त मोर कहीं नामो निशान नहीं हे। सिर्फ अंदर रे डिस्क्रिप्शन में वो नाम रहिथे। अरे, तुहार हा तो दूध भात हे। मेकर नहीं, कैसे दूध भात रही भैया? पिक्चर में जाके देखना का। नहीं, ठीक हे। अब वो मेकर्स के कुछ सोच रहिथे, येला तो एकर सही जवाब तो वही दे पाही ना। हाँ, हाँ, येला मैं तो नहीं बता पाऊँ काबर के, मैं तो आर्टिस्ट हूँ। हाँ, ये तो जरूरी हे भाई, जो आर्टिस्ट काम करे हे, ओकर पोस्टर लगना जरूरी हे। बिल्कुल, भाई, बिल्कुल, बैनर काबर उहू मन ला लगना चाहिए ना कि हमन काम करे हन फलाना फिल्म में। ठीक बात हे। तो हमन के फोटो ला चिपकाइस हे बाजू में, सबके शौक रहिथे, वो देखथे ओकरो शौक रहिथे। बिल्कुल, बिल्कुल। कि वो पोस्टर में फोटो चपकना, खैर वो दूध भात हे संगवारी, वो तो पता नहीं काकर ऊपर रहिथे, वो चिपका देथे। पिक्चर के माहौल हे तो अभी लगभग 24 तारीख से आज हे 29 तारीख, लगभग 5 दिन हो गए। हमू मन कवरेज करते जात हन, रिस्पॉन्स अच्छा हे टीना टप्पर के, और वैसे भी अमलेश नागेश हे तो बिन बुलाए बराती आ जाथे, है ना? ठीक बात हे। लेकिन एक वर्ड हा कहाँ से कहाँ तहस नहस करके भी रख देथे। लेकिन आप मन ला नहीं लगत हे कि थोड़ा से अभी ऑडियंस हा दोनों पिक्चर में जो एक कंट्रोवर्सी चलत रहिस हे, माहौल तो भले ही शांत हो गए, लेकिन ऑडियंस बंट गए हे ऐसे टाइप से, ना ओकरो पिक्चर देखे जाए, ना एकरो पिक्चर देखे जाए, ऐसे टाइप से नहीं हो गए? कल तो रात के वाला शो डोली वाला बंद हो गए रहिस हे। अच्छा, कल बंद हो गए रहिस हे? शो कल बंद रहिस हे, पब्लिक नहीं गई होही। हाँ। वैसे भी दूसरा हफ्ता चलत हे ओकर मन के। हाँ, दूसरा हफ्ता के हिसाब से रिस्पॉन्स तो बढ़िया हे वैसे। मोर ख्याल से पहला हफ्ता से ज्यादा दूसरा के हफ्ता के कलेक्शन आ जाही, लगत हे। अभी पता चल जाही गुरुवार के शाम तक तो। हाँ, हाँ। आज बुधवार हे ना, कल शाम तक ये दूसरा हफ्ता के। अच्छा, पिक्चर ह उतरथे कैसे, तेला बतावा, जैसे रनिंग में रहिथे, चलते नहीं, एकर मन के होल्ड ओवर रहिथे। मान लो उदाहरण के लिए कि भाई आपका जो हफ्ते का होल्ड ओवर है वो एक निश्चित राशि 2.5 लाख होना चाहिए, उदाहरण बताता हूँ मैं। अच्छा, अच्छा। हफ्ता भर में यदि वो 2.5 लाख पार कर लीस तो पिक्चर नहीं उतरे, ओकर से कम आइस तो फिर वो, या तो फिर ओकर आगे बस कोई पिक्चर नहीं होही मान लो, तो वो चलाही आगे ओला। हाँ। या फिर कोई अच्छा बड़े पिक्चर आत हे, देवा लगाना चाहत हे, छावा लगाना चाहत हे, वो बाद के बात हे। एक ये टाकीज मन के बीच का करार रहिथे कि भाई इतना हमको होल्ड ओवर ओमा नियम धरम लगे रहिथे, थोड़ा बहुत रहिथे, बहुत ज्यादा कड़ाई नहीं रहा है। हाँ। सब ला अपन हिसाब देखे ल पड़थे ना भाई, पिक्चरे नहीं आगे मान लो कोई से, कोई अच्छे पिक्चर नहीं, पता है कि यार छत्तीसगढ़ी में कम से कम ही चल जाही। लेकिन मोला ये नहीं समझ है, आप मन थोड़ा सा ये विस्तार रूप से हमन ला समझाहू तड़फड़, है ना? तड़फड़ घलोक कहाथे, विस्तार भी कहाथे। तड़फड़ मतलब फटाफट हो जाथे ना भैया। हाँ, तड़फड़ समझाहू हमन ला। नहीं, बिल्कुल भाई, अब प्रेरणा का है, सब ला पता है कि भाई अमलेश की फिल्म आए हे और ओकर मन के जो खांटी फ्रेंड हे, वो मतलब बिल्कुल पिक्चर ला देखना चाहिए, समझना चाहिए आके कि ओकर आखिर काबर प्रेम हे अमलेश से आप मन के। या अमलेश से प्रेम हे तो ओकर फिल्म ला देखो। वही मोला आखिरी से, और वही ला मोला आपसे सवाल करना रहिस हे कि फेंकू और पूनम काबर नहीं हाँ, मैं आपके सवाल मेकर्स तक भेज दूँ, वहाँ के जवाब भाई अगली बार हम मिलबो न बताबो न ओमन काबर नहीं डालिस करके। संगवारी हो, तड़फड़ फेंकू और पूनम के पूरा सस्पेंस वाला हे। और वैसे भी तो हमन ला जहाँ जहाँ पोस्टर लगे हे, वहाँ वहाँ पोस्टरे में फोटो नहीं दिखे। नहीं दिखे हे, हाँ। नहीं दिखे हे ना। तो ये बात हा दिल्ली तक जाही। हाँ, विधानसभा में। ओकर बाद बताबो न फिर काय देला। जो डिस्ट्रीब्यूटर हवे, वो डिस्ट्रीब्यूटर के काम का रहिथे, जो पिक्चर ला कहाँ कहाँ फैलाना हे, वितरक के काम यही रहिथे कि भाई ओला, ओकर देख तो ये जो सबसे बड़े उद्देश्य रहिथे कि ज्यादा से ज्यादा लोग सिनेमाघर मिले। तो जहाँ जहाँ भी ओकर हे, ओकर हिसाब से वो आगे बात करथे और सिनेमाघर बुक करथे जी। ऐसे का? हाँ। तो कल के डेट में मैं हीरो बनहूँ तो ओकर जिम्मेदार कौन होही? वितरण खोजे ल पड़े का जन अलग रहा है कि बड़े वितरण, वही धरबे ते यहाँ। ऐसे का? ओ भैया, जोरदार वितरण करी आपके पिक्चर के। ऐसे का? हाँ, जाके मिल ले रे भैया ते यहाँ। वैसे तो तड़फड़ हमन पहुंच जाबो धीरे से। पिक्चर में भले ही काम नहीं करबो, लेकिन फेस टू फेस मुलाकात जरूर हाँ, होगा, करबो। वो हो जाही, कोई बहुत बड़ी बात नहीं। तो शूटिंग शुरू होही तहन पता चली जाही। अभी यही माहौल के वजह से ना हमन एती ओती जा नहीं सकत हन भाई। छत्तीसगढ़ फिल्म के बारे में बाबू पता है, यहाँ वहाँ के जात ले, अउ का का आप मन ला कमी है, थोड़ा थड़फड़ बताए करो कमेंट में। सवाल आप मन करू जवाब। हाँ भाई, बिल्कुल तैयार हूँ ओकर बर। पूरा ए टू जेड मिल जाही अउ सही सही खबर मिलही भाई। बहुत सारा यूट्यूब चैनल है जेमा पोस्टर ला उठा के और थोड़ा थोड़ा वीडियो क्लिप चला के ऑडियंस मन ला बताथे, ये ऐसे हो गए और अनुमानित है कह देथे बॉक्स ऑफिस कलेक्शन, जो एक डिस्ट्रीब्यूटर ला ही पता रहिथे। बिल्कुल, बिल्कुल। है ना? हाँ, बिल्कुल सही है। असल में का है ना, ये भाई आप जानते हो, यूट्यूब में जो 70-75% जानकारी जो है, वो हा झूठ ही रहथे वो, है ना? ओमे यकीन नहीं किया जा सके। वो मन ला अपन ला कुछ कंटेंट देना, मसाला देना, भाई, आप मन तो मौका में आवा तो मिलत हो ना। वो मन कोन कोन में बैठे भगवान जाने, क्लिप निकालही, वॉइस ओवर करही, अब बता दिही जो बताथे, तो वो सही नहीं रहा है वो। वो बिल्कुल सही नहीं रहा है। यकीन नहीं कर सकते तो एकर से ना ऑडियंस मन भी मतलब बिगड़थे। अब मोला लगथे कि ये जो माहौल बिगड़े है ना, आधा से ज्यादा आप मन यूट्यूब चैनल में जाके देखो ना, तो आधा ऑडियंस जो देख के गए है, वही के वजह से अउ बिगड़े है, अउ माहौल खराब हो गए। अच्छा, ये मन हाँ, जो आधा अधूरा ज्ञान आधा अधूरा ज्ञान। जो आप मन ला दिखथे, हमन लाइव खड़ा होके दिखाथन, वो रियलिटी सही है, बिल्कुल ठीक बात है। वो पूरा रियलिटी रहिथे, प्योर का है, कैसे है, का नहीं है, कौन आत है, कौन जात है, कौन सही है भाई, सही है। है ना? तो वैसे तो लकर धकर मैं पहुंचे रहे हूँ राज टाकीज में, जहाँ पे मोर आज के सवाल रहिसे फेंकू अउ पूनम ला लेके, जेकर पोस्टर मोला नहीं दिखिस संगवारी हो। और ये कहीं ना कहीं महू ला और आप मन ला और जो काम करे हे, टीना के ना होने वाला घर वाला। हाँ, हाँ, महू ल कमी महसूस होवथे। कमी महसूस होवथे, है ना? हाँ, पूनम फेंकू के तो ये बात ला आप मन पूरा दिल्ली तक पहुंचा दो। दिल्ली में पूरा गूंज उठे एकर बात। हाँ, गुंजाबोन। हाँ, ओकर भी फैन फॉलोइंग है भाई, ओकरो से भी बहुत सारे नया पोस्टर पर में है भैया, जल्दी से लाओ। है ना? दोनों के लागत है मैं 7 करोड़ के सवाल बता दे। 7 करोड़ के सवाल तो यार ये सीजी लू पूछते मेरे भाई। अच्छा, मैं 8 करोड़ के बता दे। नहीं, नहीं, ममा ले वो पार नहीं जान, 6 करोड़ आ जाता ना। है ना? तो ये रहिसे जो आज के बुधवार के दिन आप मन ला रिपब्लिक के रिव्यू कराए हन और देखे हो भीड़ भाड़ सबो जगह ठीक ठाक चलत हवे और वीडियो के माध्यम से जो आप मन ला वीडियो में ही दिखथे वही रियलिटी है, बाकी ला तो दूध भात ए संगवारी हो। मैं ये नहीं कहत हूँ कि आप ककरो भी चैनल में जाके मत देखो, देखो, लेकिन जो रियलिटी रियलिटी जो रहथे वो यही है कि जो आदमी ग्राउंड रिपोर्टिंग यही है। हाँ। आदमी जो ग्राउंड से बताथे, जो मन हा क्लिप ला कहीं से कहीं क्लिप निकाल के जो भी वॉइस ओवर देथे, वो हा सिर्फ व्यू पाए बर काम करथे बैठे बैठे, और बैठे बैठे काम नहीं हो भाई, मौका में जाए ल पड़थे। मौका में जाए बर पड़थे। और संगवारी हो, पिक्चर के रिव्यू कैसे होथे, मैं आप मन ला बताऊं। जब तक आप मन पिक्चर नहीं देखू, तब तक ओकर रिव्यू करे नहीं सको। सबसे पहली माइक ला लेके ऐसे दता देथन, कैसे लागिस? तो का कथे? बढ़िया लगे। बस, माँ कसम भाई। नहीं, ये तो मैं बात ला मानता हूँ कि पब्लिक जो रिव्यू दे के निकलथे ना, वो में अधिकांश मन ना वो कई चीज ला बढ़िया ही बोलथे। हाँ, बहुत कम व्यक्ति है जो में कुछ बोल पाथे। अधिकतर जो है ना, मैं एकर सेती बहुत ज्यादा तवज्जो नहीं दूँ। कोई रुक के चीज ला बताथे, काबर बढ़िया लगिस, काबर बढ़िया लगिस, का चीज अच्छा लगिस, तो ओकर मतलब है ना, बढ़िया लगिस, अच्छा है, एकर से का होही फिर? ओकर से ना आप मन समझ पाओ, ना वो जो देख के गए थे तो बिल्कुल नहीं समझ पाए। वो तो माइंड फ्रेश करे के लिए आ रहे थे, जो पिक्चर देख लेथे, 100 रुपया ओकर खजवात बढ़िया बोले कुछ नहीं होएगा, कारण बताए ल पड़थे। ओकर कारण जाने बर पड़थे। गाना अच्छा है, चल मान ले कि भाई अगर म्यूजिक अच्छा लगिस तो अच्छा लगथे, कॉमेडी अच्छा है तो बोलिस हाँ भाई कॉमेडी बढ़िया था, अच्छा। कुछ तो बताही, वो नहीं जानो, अरे ठीक है भैया अच्छा है, ये दे, ये का है, ऐसे नहीं एकर ऐसना रिव्यू नहीं होय और ऐसना रिव्यू ले भी लेहे मजा नहीं आए, फीलिंग नहीं आए, निपोर अंदर में। माँ कसम फीलिंग नहीं आए। अउ एके ठन सवाल ला पूछबे ते कल का कहते थे, बने लागिस। अरे मैं पूछता हूँ, ते 100 रुपया लगा के आए हस पिक्चर देखे बर, थिएटर में वही इंसान पहुँचथे जो वो लाइन में रहिथे। बाकी तो जो 30% जनता है, बस, बस। दूध भात है। आथे ना वैसे। तो जो पिक्चर लाइन में इंटरेस्ट रखथे, वो मन तो आबेच करथे। तो मोर कहना ये रहिथे, आप मन जब भी रिव्यू देथव, हमन जब भी आप मन के सामने में कैमरा ला उठा के लक्कर धक्कर पहुंच जाथन, त थोड़ा सोच ले करव, पिक्चर में जो जो देखे रहिथव, आप मन के एक एक वर्ड ह कई बार तो ऐसे होथे, कोई गाना पसंद है, कौन से गाना अब याद नहीं है, कोई डायलॉग पसंद है, हाँ, लेकिन याद नहीं है। फिर का मतलब का मतलब के पता पिक्चर देखे, वैसन में रिव्यू खराब हो जाथे और कोई मतलब नहीं हो। कोई मतलब नहीं। और आप मन के एक वर्ड ह तहस नहस करके रख देथे, जैसे अमलेश नागेश भैया के एक वर्ड ह महाकुंभ के मेला कस आग की तरह फैल गे, ओसने बने लागिस मत कहे करा निपोर हो, अच्छा है तो अच्छा है, बुरा है तो बुरा है। हाँ। है ना भाई, जबरदस्ती तारीफ नहीं करना है, सही। चाहे वो कोनो पिक्चर रहे, इहाँ उहाँ के जात ले आओ। ये रहिसे बाइट, अउ आप मन ला अउ नवा इंटरव्यू चाहिए तो तड़फड़ कमेंट करू, अउ अभी तक ना सब्सक्राइब नहीं करे। जय जोहार संगवारी हो, एकर भैया तड़फड़ ला तड़फड़ लाइक कमेंट पूरा सब कर लो रे भैया, एकर काम जोरदार चलत है आजकल। दबा देवा, दबा देवा। चला मिलथन आप मन ला एक मस्त इंटरव्यू में फिर से कुछ नया जानकारी के साथ। इहाँ उहाँ के जात ले संगवारी हो, काम धंधा में जात नहीं निपोर के हो, जल्दी जावा तड़फड़।